हेलो जी, राम राम जी सारिया ने। थे सारा किया हो? मैं उम्मीद करूं कि थे सारा ठीक ठाक होस्यो। तो भाई आ बैठी है रिंकू, लसण छोलण लाग री है और ए देखो मटर बना राखी है घरे। तो थाने ठा है मोटा दिन हो गया जनाब, कोई कदी मटर, कदी समोसा, कदी चटर, यही चालेगी है। माँ आया बैठे है मेरी सासू माँ, क्योंकि बेटो जासी गाम तरह माँ, तो बिंग छुट्टी होगी, तो वो कहे कि कदी तो का मम्मी नानी कन जाऊँ, कदी का मैं इन्ना जाऊँ, बिन्ना जाऊँ। अब ने फाइनल डिसीजन लियो है जाने को, तो वो आगे वीडियो में देखियो थे किन्ना जावे, स्किप ना करियो। तो ए तो सासू माँ बैठे है भाई, मार साग लाग रिया गप्पा सप्पा मारण ने। तो रियल वॉइस तो भाई मैं ऊपरों ही देनी पड़सी, क्योंकि माँ बहुत धीरे बोले है। मैं ही कान इन सारा लगा के सुनूं नी जन ही सुनीजे, नहीं तो कैमरो जद सामने आ जाए जन तो बोला ही धीरे बोले, क्योंकि एक तो मन में संकोच है ही। तो ए दादी पोती लाग रही है ताई, तो मैं ले आया खेतों टिंडी, तो माँ कहे भाई दो चार टिंडी लेन आए है मार कनू सब्जी बनान खातर। तो सागा आ गया, सागा ताई कर ली, सब्जी बनान खातर लेन आए है। तो मैं माँ ने ही क्यो, मैं क्यो माँ को कोई बात नहीं, ले जो होया माँ तो कोई बात कोनी, जे ना हुए तो भी देनी पड़े, सासू है भाई, देनी पड़े। आज ये जना जना माँ आए टिंडी लेने। देखो भाई तिवल दिखाऊं मेरी सासू की, सिल्क की तिवल चमक मारे, बहुत ही सुंदर, सिमेड़ी भी अच्छी है और आ पुरानी कर रखी है, फिर भी चमक बरकरार है। सिल्क है नी, सिल्क की चमक कोन जावे नी। सूती कपड़ा ने तो आपां धो लिया नी तो बिंगो रंग उड़ जावे, पर वो सिल्की कपड़ो है नी, गी चमक कोन जा, तो माँ या के की काम को कोनी के। गर्मी माँ तो रेवे तातो और पाले में रेवे ठंडो। जने अब एकर कई दिन पेरूं, फिर बाद में छोड़ देसूं। तो इन्हें छोड़न में रेवे, थोड़ा बहुत पेरा है और फिर इन छोड़ दिया तो ना तो घसे ना ही पाटे, बीच बीच लो सो सिस्टम हो जको है, मन रेवे। तो ए देखो भाई, माँ की चूड़ियां भी बहुत सोहनी पड़ी रेवे, तो एक एक डब्बी पेरता, अब तो की कम पेरन लाग गया, तो एक एक डब्बी चूड़ी राखता भाई ये तो। पर माने एक डब्बी छोड़ गया, आधी डब्बी कोन सो बाजे नी। तो पतो है मैं जद बठूं गाम हूँ पेर गई माँ कनू चूड़ी, तो मैं आऊँ तो आपणे रिंकू इयां कह, मम्मी मने इयां कोन लागे मम्मी आवे की चूड़ी बाजे, तो इयां कह मने इयां लागे जाने माऊ आन लाग रे। काच की चूड़ी मैं पेर ली तो मम्मी माऊ बन गई भाई। तो थे देख सको। और ए बैठे है, मैं ताई करां सासू बहू, मैं थार सागे ताई करन लाग रही हूँ, बतान लाग रही हूँ भी माँ के करन लाग रही है। तो बहुत ही बढ़िया लागण लाग रही, बहुत ही अच्छो लागण लाग रही है सफर। शुरुआत लेके अब तक मने औखो कोन लाग्यो भाई। थार सागे आरामदारी सुनी, रोज की मेरी जकी डेली की वीडियो है, वा मैं थार सामने लियाऊँ और थे सुनो, स्वीकार करो, तो थारो तहे दिल हूँ बहुत, बहुत, बहुत धन्यवाद है। तो माता रानी की असीम कृपा है और थारो बहन भाइयों को मेरे सागे साथ है। तो भाई थारो साथ ना होवे तो मैं अभी तो टाइम चालू आ रही कोनी, कोनी चाली जार भाई, थारे सामने झूठ बोले हूँ, कोई सारो कोनी नी, इतनी दूर तो मैं कोनी आऊँ यार, अगर थारो साथ ना हो यार, तो थारो साथ मिलण लाग रही है तो मैं आन लाग रही हूँ। जिस दिन थारो साथ छूट जीसी तो इस दिन पतो नहीं के होसी, मन बेरो कोनी। तो इब तो माँ बैठे है आराम से और हताई लाग रही है करण ने, और आ चीज़ मैं ऊपरों ही वॉइस डाल दी, थे मेरी वॉइस सुननो पसंद करो तो मैं यहाँ करके ऊपरों वॉइस डाल दी। माँ वाली रियलिटी कोन दिखाई, क्योंकि माँ बहुत ओले ओले बोले भाई, और ऊपर पंखो चालन लाग रह्यो तो पंखो भी मारे पतो है सर सर करे, बोलो जोर को चाले। वो ऑटोमेटिक वालो जको, मतलब कि वो दे कम धीरे वालो बटन वो निकाल दियो। तो एक दिन वो स्पार्क सो हो गयो भाई, तो धुआं निकलने लग गया, तो बिन मैं निकाल के मेल दियो, तो पंखो बहुत ही ज़्यादा आवाज़ करे थे, पूछो ही ना, चलानो तो पड़े, लेकिन ये भी आपां ने ज़्यादा जोर से चलाने की जरूरत कोनी, धीरे धीरे ही चलावां। तो भाई मैं लाग रही हूँ ताई, तो नहान हो गया, आगे मैं बाल कोन बाया नी, बाद में बास्यूं। तो थाने बता दियो भाई, सज धज गए बोली मैं इतो तो भाई मेकअप तो डेली कोन करूँ भाई, मैं कपड़ा धोने वाली साबुन नहा लियूँ और बस सिंपल बिल्कुल ही। और बिंदी मेरा एक दिन लगा लियूँ, बाद 2-3 दिन कोनी उतरे भाई, थाने के बताऊँ। तो बस सीधी सादो आपणो जीवन है, सादगी है अपने कन्ने। थे जिता दिन पसंद करो बिता दिन आऊँ, जिस दिन ना पसंद करोगा बिस दिन देखी जावेगी। तो ए देखो भाई, रिंकू अपने टिंडी बंधारण लाग रही है, सासू माँ टिंडी लेन आए है, तो सब्जी की तैयारी करती भाई मैं बैठी हूँ। तो सागे चाय बनी पड़ी है, चाय माँ पिया दी चाय माँ ने, और मटर चटर भी मम्मी खा ली, जिसी खाईजी बिसी खा लिया। तो इब लाग री हूँ थारे सागे गल्लां, सागे मैं बताऊँ। तो माँ बैठे है म्हारे। अब तो माँ ने इतो संकोच कोनी आवे, मैं कैमरा में लेण लाग गई। पहला शुरू शुरू में तो माँ ने संकोच सो आंतो और आगे चाल के देखियो कियां थारे सागे बात करसी मेरी सासू माँ। तो कोई बात कोनी भाई, बढ़िया ब्लॉग तो मैं बहुत देखूँ। पहला जियां डेली ब्लॉग मैं देखती, मने खुद ने पसंद आवे, के बनावे, कियां करे, जब ही तो मैं आगी अब ब्लॉग बनान लाग गई। तो थाने भी पसंद आए। सासू माँ चाल पड़्या ताई करके। पशु पाशु तो माँ और राखे कोनी नी, जणा इयां करके काम ही तो ज्यादा कोनी है। आज ये जणा ताई पूरी मेरे सागे करके ही जावे। तो अब मैं लारे लारे जाबो करूँ, माँ आगे आगे जाबो करे, माँ फिर पुठा आबो करे, मैं पुठी घर में आबो करूँ, इयां चालबो करे सिस्टम। बारने कन गेड़ा ही कई बारी मैं लारे जाऊँ, जण मेरे सागे सागे पुठा आ जाए, फिर पुठा बारने कन जाए। ओ काम चाले भाई। तो भाई लाग रहा आपां। तो अब माँ ने टिंडी देसी भाई, का चार ही दे दे, मने तो चार घणी होसी। तो ये देखो भाई, माँ टिंडी ले जाण लाग रही है घरे। तो एड़ी चीज मूं भाई कोनी नाट करां नी, कभी कोनी नाट करूँ, मेरी आदत कोनी। मैं इयां भी कोन कूँ भी माँ म्हे देवां, मैं इयां कूँ थे ले जाओ, थाने चाहिए बित्ती, कोई बात कोनी। तो भाई मन्ने दया बहुत जल्दी आ जावे। मैं थाने सही बताऊं, माता रानी मने एक गिफ्ट ओ भी दियो, मने दया आ जावे बहुत जल्दी। जका का मन में दया होसी नी, बिने कोई अगर गलती भी वो कर दी बाई चांस और दया होसी नी, तो बिंगे भगवान एक दिन माफ भी कर देवे गलती, क्योंकि बिंगे हृदय में दया होवे भाई। जिसके हृदय में दया होवे नी, भगवान बिंगी छोटी सी गलती जरूर माफ कर देवे। और जिके मन में अकड़ होवे नी, जिको इयां करे, भाई मैं तो आ इतनी गलती होगी, अर बिना लेगे मैं सारी उम्र ही चालनी है, बोलनो ही कोनी। इसो सिस्टम भी लाइफ में आयो है मेरी कि कई इयां कह दे भी, मैं तो अब बोलना ही कोनी, मर जावांगा, पर आंकड़ कोन छोड़ां नी। कई मेरे भी लाइफ में ऐसा पार्ट है जिका कह के मैं मर जावांगा, पर आंकड़ कोन छोड़ां नी। मैं नाम कोनी लेऊँ नी, थारे सामने जाहिर कोन करूँ नाम लेगे, लेकिन इत्तो जरूर कहनो चाहूँ हूँ बाने, भाई थाने ऊपर जाके भगवान कोई मोटा पुरस्कारों कोन नवाजे नी बठे। इयां कोन कहे थाने भी थे सारी उम्र भेन बेटियां सागे आंकड़ राखे आया हो तो ल्यो थाने बोलो सारो म्हे इनाम द्यां। क्योंकि भेनां के बेटियां के घर में कोई कमी कोनी हुवे नी, वे सिर्फ भाइयां के प्यार खातर जावे। इयां कोन जावे नी, भाई म्हाने म्हारा भाई कपड़ो करासी तो म्हे जावां, चप्पल जूती करासी तो म्हे जावां, क्योंकि इसो तो सारां कना होवे मेरे भाई बहनों। तो ए कुछ महसूस करेड़ी बातां है जकी कि मैं थाने बताऊं। पारिवारिक मेरा कुछ भी झगड़ो कुछ भी कोनी, ए महसूस करेड़ी बात है जकी मैं थारे सामने लेगे आऊं। आंकड़ कुछ कोई चीज की कोन चाले भाई। देखो राजा रावण भी कित्तो मोटो बलवान हो, तो सोने की लंका बिंगी भी जल के राख होगी। तो आपां बिल्कुल सीधा साधा आदमी हाँ, इसलिए मैं, मेरी बहनों, मेरे भाइयों, जीता जी, जका जीवन जियो, गलतियां तो कीं हूँ कोनी हुवे, सब हूँ हुवे, सब हूँ गलती होवे। कभी गुस्सो भी आवे और कभी प्यार भी आवे, कभी नरम दिल भी होवे और कभी गर्म दिल भी होवे, लेकिन एक इत्तेफाक समझ के अगर भूल जाओ ना, तो कोई बात कोनी। ओ देखो भाई, अठूं स्पार्क होयो आपणे बटन है जको कम ज्यादा करन आलो, तो मने पतो कोनी हो, मैं सो गई। तो लाइव में मेरी बहना सपोर्ट करती करती कई बारी मने नींद आ जावे, तो फोन भी ही मेरो चालतो रह जावे। तो ए बे रिंकल के पापा अंदर आया तो स्पार्किंग होण लाग रही, मतलब कि इंग माऊं धुआं निकलण लाग रिया बटन के, मने पतो कोनी चाल्यो नी। तो माता रानी की कोई कृपा हुई, नहीं तो के ठा मेरे सागे कोई हादसो भी हो सको, क्योंकि करंट को तो के भरोसो है भाई, आपां ने ध्यान है। तो इयां करके मने स्मेल समेल बिल्कुल भी कोनी आई नी। तो ओ देखो भाई, ओ पंखो आपणो तेज चालण लाग रियो है। तो आया तो बे के ओ भी धुआं धां उठण लाग रियो है, तने स्मेल भी कोनी आई ना, इयां इन्नू इन्नू चिड़ चिड़ इयां होई भाई, तने पतो कोन लाग्यो, तो मने तो नींद आ रही। तो फिर जल्दी जल्दी बटन बंद करियो और बाहर आई। तो फिर मैं भाई मिस्त्री ने बुला के ओ बटन ही निकलवा लियो। इब इंगो ध्यान रखां भाई, इंग मां कोई आंगली उंगली ना दे देवे। तो बियां करके इतना छोटा बच्चा तो मेरे कोनी, बड़ा बड़ा ही है, तो ठीक है, थाने दिखायो है वो। तो अब इब आपां चालां बारे, आपणो बेटो लाग रियो है कूतर काटण ने। तो बो हरियो लेगे आयो है और आज इंगी किन्नी जाण की तैयारी है। ओ देखो भाई, हो गयो तैयार। तो ओ आज आवेगो आपकी दादी के यां। तो थाने बताऊं मैं, तो आपकी बूढ़ी दादी ने लेगे जासी दादी के कन्ने। दादी इंगी भगवान की दया हूँ भाग आलो है, दादी आंगी इंगे कोई कमी कोनी। और बुआ भी इंगे है भाई। मैं इयां कोनी के सकूं भी मेरे नणंद कोनी, मेरे ढेर सारी नणंदां है, मेरे बच्चां के ढेर सारी बुआ है, थे ही हो सारी बहना जितनी भी कुछ हो, सब रिश्तो जुड़ेड़ो है। कोनी को तो मैं नाम दे ही कोनी सकूं, किने कोनी के सकूं, क्योंकि आपको परायो तो किने समझो ही ना। भाई म्हारो खून को रिश्तो है, ओ म्हारो दूसरो पड़ोसी है, इयां ना समझो। अगर रिश्तो निभाणे की औकात है नी तो खुला दिल हूँ निभाओ, फिर चाहे खून को हो चाहे पड़ोसी को रिश्तो हो। आ बात है भाई। तो इब ए दोनों दादी पोतो तैयार हो गया। तो दादी देखो, मेरी दादी री सासू देखो कियां भाज्या जाण लाग रिया है। तो आने तो कार की, गाड़ी की जरूरत कोनी, देखो कितनी स्पीड, हाई स्पीड मेरी दादी री सास पकड़ राखी है। तो मैं कैमरा में आने कैद कर लिया, भी यां परमिशन है, बणाओ चाहे। तो एक खुशी खुशी आ जावे कैमरे मां। तो इब ए जाण लाग रिया है और आपणे बेटो भी जासी तो बा मैं थाने दिखाऊंगी। तो अभी देखो मैं थाने गली को सीन बहुत कम दिखाऊं। वो जाण लाग रियो आपणे लाडू। तो भाई टाटा बाय बाय लाडू कनू ही ले लियो, थाने सारा ने टाटा बाय बाय करे। तो भाई थारी बेन के सागे ही थारो गहरो रिश्तो है और बच्चां के सागे भी थारो गहरो रिश्तो है, क्योंकि थे बहुत अच्छी तरियां देखो। तो मिलूंगी अगले वीडियो में, तब तक थाने धन्यवाद।